सच्चो सतराम। कृपया इस चैनल को सब्सक्राइब करें और बेल आइकन को प्रेस करना ना भूलें। धन्यवाद। सच्चो सतराम। हे जीवन ने सच साईं सम्झायो, इहो मनमानी जो नाहे पर इंसान थी करे रहण जो आहे। असां इंसान जो महान थियण आया आहियूं, इंसान मां हैवान थियण आया ई न। असांजे जीवन में कोई ईअं चवे छॾेसि वञी पाण ॼाणे। ऐं उन ॾींहं खां इहे जेके लफ़्ज़ बणिया, इहे मुंहं में कॾहिं शल कंहिंजे मुंहं में न अचनि। मालिक असां सभिनी खे अहिड़ो चङो बणाए जो असांजो चहिरो वणंदड़ हुजे, असांजो अंदाज़ अहिड़ो हुजे जो उन मालिक जी रहमत थिए पई ऐं असांजे नाले सां उन सच साईं जी हमेशह उहा रहमत यादि अचे त मालिक जी रहमत असल सदाई बहितर हुजे, सदाई ख़ुशि हुजे ऐं हर हिकु असांखे ॾिसी करे उन मालिक जा गुण ॻाए त मालिक उन्हनि खे अहिड़ो कयो आहे जो सभु सां बहितर व्यवहार कंदा आहिनि, सभु सां चङो हलंदा आहिनि। तंहिंजे करे जेको पाण सभु उन सच साईं जी रहमतुनि में ईंदा आहियूं, उनजी आसीस में रहंदा आहियूं, उनजो मक़सदु आहे उनजे वचननि ते अमल करणु, पंहिंजे जीवन खे बहितर करणु। जॾहिं उनजी रहमतुनि खे पाए हर रोज़ कुझु वक़्तु नेम ध्यानु सिमरन कंदा आहियूं, उनजी आसीस खे पाईंदा आहियूं त पोइ कॾहिं बि मुंहं ते मैल न ईंदी आहे, कॾहिं धूल न ईंदी आहे, पर मालिक रहमत सां मुंहं में अहिड़ी मणिया जाॻंदी आहे जो असांजो चहिरो हर हिकु खे भाईंदो आहे ऐं पोइ सदाई पाण बि मुस्कुराईंदो, ॿिया बि मुस्कुराईंदा रहंदा आहिनि, पाण बि ख़ुशि रहंदा आहियूं ऐं सभु खे ख़ुशियूं ॾींदे असांजो जीवन इंसान जो मालिक जी रहमत सां भरिजी महानता तरफ़ वधंदो आहे ऐं उनजी आसीस सदाई वधंदी ऐं वसंदी रहंदी आहे। असां वधंदा ऐं वसंदा रहंदा। सो अॼु जे प्यार भरे मौक़े ते पाण सभु गॾु थिया ऐं हर हिकु जॻह ते वेही सचे साईं जी त रहमतुनि में, धाम ते, हर हिकु धाम ते, मंदिरनि में, प्रोग्रामनि ते, किथे बि हाल ते, किथे बि असां मिली करे पूरी दुनिया में कोई किथे वेही करे, कोई किथे वेही करे अॼु उन सत्संग में शामिल आहे, उन सचे साईं जी रहमतुनि में शामिल आहे। त उन सचे साईं दर इहा ई अरदास, उनजी रहमत सदाई वसंदी रहे, इहा आशीर्वाद पाण सभिनी खे मिलंदी रहे। सो अहिड़े प्यार भरे अवसर ते सभिनी भाउरनि भेनरुनि, उन्हनि सभु भाउर जेके भेनर जेके इन प्रोग्राम खे जिते जिते मल्हाए रहिया उन में शामिल हो, तव्हां सभिनी खे पूज ॾेवरी साहब संत सतराम धाम राड़के साहब जे तरफ़ां आशीर्वाद, शुभकामनाऊं, वाधायूं। सचो सतराम, सचो सतराम, सचो सतराम।